फलानिन हा लाजवाब। हाँ ना यार मनीष। बाबू, तैं मोला छोड़ तो नइ देबे ना? बाबू, मैं तोला सात जनम तक नइ छोड़ों। फेर ओ टूरी के चक्कर म रोवत हस मनीष तैं ह यार। भइगे, भुला जा यार मनीष ओ टूरी ला। अरे अइसे कइसे भुला जाओं यार, बता ना ओ टूरी ला। 2 साल, 2 साल के रिलेशनशिप, ओ टूरी ल मजाक लगथे यार। जेन टूरी के संग में मैं अपन नान नान लइका के सपना देखत रहेंव, ओ टूरी आज दूसर संग बिहाव करत हे। आज आवत न बरात ओकर, आवन दे, महूं देखत हंव ओकर बरात कइसे आत हे। ए, तुमन मोर साथ दुहू कि नहीं दव यार? अरे बोल ना। ओ टूरी ल उठाना हे। मैं गाड़ी लेके आत हंव। त एक बार बस दीदी करा बात कर ले मनीष, बाकी ल मैं संभाल लुहूं। चल ठीक हे, मैं दीदी करा बात करत हंव। ए दीदी। का होगे रे? चल तो ओ टूरी संग मोला बिहाव करना हे। कोन टूरी रे? अरे जेकर घर में आज बरात आने वाला हे ना, उही टूरी संग शादी करना हे मोला। माँ कसम दीदी, ओ टूरी संग मैं बहुत प्यार करथंव दीदी, अउ ओ टूरी बर मैं ना कुछ भी कर सकथंव। तोला ओ टूरी कसम हे, सब बर्तन मन ला मांज के उठबे। तोला टूरी के कसम हे, मम्मा, सब कपड़ा धो के उठबे। बड़ा साथ चढ़े कालवा मुला टूरी पटाए के। ओ सेप्टिक ला झरे ल देबे मम्मा, मैं नइ झरे रहेंव। नइ झरे रहेंव। तोला टूरी के कसम हे मम्मा। ए, दीदी, तो होगे, माँ कसम।